छत्तीसगढ़ राज्य के सनातनी मन पहिली पूजइया भगवान गणेश के कतका बड़े भक्त आय, ए बात के अंदाजा हम अइसे लगा सकथन कि हमर छत्तीसगढ़ भारत के एकमात्र अइसना राज्य आय, जिहां गणेश चतुर्थी आत देरी राज्य के हर एक गली म भगवान गणेश विराजमान हो जाथे। अउ बिलासपुर, रायपुर, दुर्ग, भिलाई जइसे जिला के तो बाते अलग हे, जिहां विराजे गणेश के चर्चा देश विदेश तक होथे। कहूं भगवान राधा कृष्ण के रूप म विराजथे, त कहूं शंकर पार्वती के रूप म, त कहूं कहूं लक्ष्मी नारायण के रूप म घलो विराजथे। सरल शब्द म कहे जाए त गणेश चतुर्थी के 11 दिन ह छत्तीसगढ़िया सनातनी मन बर एक भव्य तिहार समान हो जाथे। एही तिहार के बीच म आज हमन जानबो छत्तीसगढ़ के एक अइसना रहस्यमय मंदिर के बारे म, जिहां 3000 फीट के ऊंचाई म घोर जंगल के बीच एक पहाड़ म विराजे हे आनंद के नंद गजानंद स्वामी, जिहां तक पहुंचना भक्त मन बर केदारनाथ यात्रा ले कम नइ हे। छत्तीसगढ़ के दंतेवाड़ा जिला ले 13 किलोमीटर दूर ढोलकल पहाड़ म स्थित ए मंदिर के नाम हे ढोलकल गणेश मंदिर। त आवा जानथन ए मंदिर के अद्भुत अउ रहस्यमय कहानी ला।